GHYOO CHAKU SANLHU Newa YouTube GHYOO CHAKU SANLHु नेवा ते नख मध्ये सूर्यमास कथा हनिगु छगु तडंगु नख ख माघ महिनाया नापांगु नि संलो खुनु हनिगु थुगु नख बले खास याना GHYOO CHAKU व हामोयागु छेलबुला जुइगुनि नखया ना हे GHYOO CHAKU संलो बा हामो संलो धाइगु ख तस्क चिकुगु याम जुगुली थोखुनु शरीर मन मस्तिष्क या त ऊर्जा व क्वाज बिगु नसतोसा नेगु जुइ खास याना GHYOO CHAKU तरुल पल सन्यावो म्याके नेगुये थोखुनु मापिन्स थ मस्ते त चिकटीका सुवाबिगु परम्परा नदु GHYOO CHAKU संलो खुनु सुथे थी तीर्थ स्थले वना मोलुया सिदावा निसला दान बिया दान धर्म येगु ज्यान ये तस्क चिकुगु याम जुगुली नापा थासे धर्मावलम्बी पिन्स मिच्याका चुनिसा मी मकन दान बिगुया छे न न्यामस्ते त चिकटी के ढुंका चिची गोगु मी मक लल हेगुये GHYOO CHAKU संलो या त मकर संक्रान्ति न थागुया खगोल शास्त्रीय नियम कथ थुकुनु निसे सूर्य चिन्निगु राशि मध्ये मकर राशि दुसोवनी गुली थो निया त मकर संक्रान्ति न थागु ख थुगु निसे सूर्य गति दक्षिण दिशा पाखे उत्तर दिशा पाखे न्यावनी गुली सूर्य उत्तरायणे लात थाई मकर संक्रान्ति खोनु ये पाखे ठ्यौम सुइनिगु किलोमिटर दक्षिण पूर्वी क्षेत्रीय भेग पन्ती तडंगु मकर मेला जुई थन चिन्निदै छक जुइगु मेला या त पनौतिया अर्थात पन्तिया मकर मेला थाई येलय अंगिम थले न थोनी खुनु तडंगु मेला जुई GHYOO CHAKU संलो खुनु येया स्वयं भय भि खेले चिन्निदै छको सम्यक पूजा याना होया चुंगुदु अथिहे खोपे न दे दस दीपंकर पिन्त पूजा याना सम्यक याना होया चुंगुदु GHYOO CHAKU संलो खुनु हे खोपयागु पौराणिक नवदुर्ग प्याख देशे चाहिके त पित है थोनी खुनु दे दस येया मरुसत या गजु चोक्या धुया छुइगु परम्परा नन्दु नापा मानन्दर खलया गुठी न्याका चुंगु थुगु ज्या थौकने ज्यापु खलया गुठी न्याका वया चुंगु दु चिक तीकेगु GHYOO CHAKU संलो खुनु मापिन्स थ मस्तेगु चस्पलेवो न्यापने चिकने न्यागमा क्वेका तगु चिकन तेका सुवाबी मापिने पाखे चिकन तिले त वो सुवाफे त बियाछे धुंकुपी मेमस्त थ छेवया चिकन तिउवै छिगु जिगु झिगु झी सक्कल नेवाय मंकास नेवा YouTube